दादा सामद सती याडी। Hello, hello. Jethalal महाराज, सामकी माता। Hello, hello. हरित क्रांतीरो नेता वसंतरावजी नाईक। Hello, hello. Bamanlal महाराज। ओज प्रकारेर आपणे समाजे माई महान असे संत वेताणी चलोगो असो बाल ब्रह्मचारी संत रामराव बापू। ओज प्रकार आपणे गोरमाटी समाजेन जो सर्वप्रथम जनजागृत किदो, समाजेन जनहितेर वात कळायो, असो ज्ञानेश्वर महाराजेरो अवतार सद्गुरु श्री प्रेमदास बापू। आणि आज रोजी आपणे समाजेन जनजागृत करेवाळो, समाजेन जनहितेर वात केवाळो असो हॅलो, हॅलो। बंजारा संप्रदाय गुरु परमपूज्य श्री ज्योतिरामजी बापू। आणि आपण से आता ये दुखेरे प्रसंगे पर जो आता आपण जमे छा, से आप्तगोत्र, मित्र परिवार, सई सगासेण। सज्जनो, आपणेन कल्पना छ, मालम छ। आता आपण कसे सारू जमे छा? भजन बोलेरो निमित्त मात्र काई छ? येरो निमित्त मात्र एकच की ये पवार कुटुंबे माईती, ये पवार परिवारे माईती, श्री अंबादास सीताराम पवार ये बापू चलोगो। एन जाताणी आज मन वाटे 13 दन वेगे, 14 दन वेगे ओर 14वीरो कार्यक्रम, ओरे निमित्तेती ई भजनेरो कार्यक्रम छ। ओर आणि बडे विश्वासेती, प्रेमेती तम बापून बलाय, ज्योतिरामजी बापू आणि संतोष महाराज, हमारे गुरुबंधु, हमारे आकाश महाराज आणि से मंडळी बेटी जकोण। तो आपण भजने माईती विचारेर घेवाण देवाण करेवाळ छा। संत महात्मा के, ए भल्या माणसा, मेरी याडी भेनो, 13 कोटी पाप कट जावे, भजन कर एक घडी रे राम। वो भजन आपणेन करेर छ। तो वोरे सारू इसे ई भजन कीर्तन ई माध्यम छ। तो आपण देवेन विनंती करेवाळ छा, प्रभु, हमारे अंबादास बापूरे आत्मान सुख शांती द। आणि जो पवार कुटुंबेन जो दुःख हुयो छ, उंदून दुःख सहन करेर शक्ती द, धैर्य द, हिम्मत द, अशा तऱ्हेन ईश्वरेन प्रार्थना करन म कार्यक्रमेन सुरुवात करू छु। तो सद्गुरुनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की। सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेव म। हाते माई लगी देवी री, हुबो नंदी रे बीच म। पुरुषेर बणायो स्त्री रे, भर मुठी खांदो जेर रे। प्रेमदास तो मार तुकारी, सेवा बणो अमर रे। सेवालाल महाराज की जय, सती सामत की जय, सद्गुरु संत प्रेमदास महाराज की जय, संत रामराव महाराज की जय, सद्गुरु संत ज्योतिराम महाराज की जय, सब संतन की जय। हरि ओम नारायण नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। भजमन नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। नारायण नारायण। हॅलो। हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। हो, हो, हो। सज्जनो, आपण भजनेन सुरुवात करे छा, सुरुवात करेर अंगाडी एक गजर लाछा आणि कार्यक्रमेन सुरुवात कराछा। वो प्रकार जो सांप्रदायिक समाजेर माई, मराठी समाजेर माई कीर्तनेन सुरुवात कराछा जना वो रुफेरो अभंग लच। रूप पाहता लोचनी सुख झाले वो सहाजनी, तो हा विठ्ठल बर्वा, तो हा माधव बर्वा। असे तरे वो प्रकारे आपण गोरमाटी समाजेर रुफेरो अभंग लेताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। दोना हाक मारू सगुणामा ओ वेली गजरा तोडे। दोना हाक मारू भरोसा। बोलो मांडू जो बुद्धि दे दाये हो। ए झंडावाळी मावे आले गजरा तोडे। दोना हाक मारू बासरेरी। मातो दे गुजू बुद्धि दे दा। ए झंडावाळी मावे आले गजरा तोडे। दोना हाक मारू पोवरावाळी। वाह भाई, वाह भाई। आहो। हमारे श्रीराम पाटील, पोलीस पाटील, लोणावळा तांडा, एरे सामुती 201 रुपया सप्रेम भेट दिने छ। और साथोसाथ शंकर महाराज, लोणावळा तांडा, ओरे सामुती सुद्धा 100 रुपया बहुमान दिने छ। धन्यवाद सर। सज्जनो, ये भजनेर कुण जोडो, कुण लिखाण किदो, काई कल्पना छेनी, पण 350, 375 वर्ष पूर्वी अंगाडी लार कर्नाटक राजधानी सामू सरसी खोळारे माई प्रभु सेवादास महाराज वो ठिकाणे पर नैसर्गिक वस्तुरो सामान बनायो, भाटार नगारा, काकरीर झांज, ढाकणार पानेर थाळी बजायो। आणि वो वेळे पर सगुणा मर्यामान अरदास किदो, धावा किदो, करुणा किदो। ए झंडावाळी मावे। दोना हाक मारू वटांगळी। आजो, आजो, याडी भजने माया जो। ए झंडावाळी मावे। ओहो। मेरे सज्जनो, वो काळेरो नांद, वो सेवादास महाराजेरो महिला मंडळ एवढी समोर आहे, महिला मंडळ। आपण वो वेळे पर सांभळे कोनी, आपणेन सांभळेन मळो कोनी, पण सगुण रुपेर माई प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापू आपणे समाजेर माई सुरुवात किदे। चलो, आंगा, भजन महिला मंडळ खूब बोले रो। भजनेर पद्धत काई छ, भजनेर किमिया काई छ, ही वेगळ वात छ। तो आपण जर भजन केरी समजते विया, नाचे कूदे थोडे तान, दुनिया राखे उसका मान। ई भजन वेगळो छ आणि ई भजन वेगळो छ। तो ई भजन आपणे समाजेर माई प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापू ये सुरुवात किदे। जनाती ई परंपरा पद्धत आपणे समाजेर माई सुरुवात हुई। तो वो प्रकार वो सगुणी नमस्कार करन आपण भजन सुरुवात कर रे छा। आज आपण दुःखेरे प्रसंगे भजन बोल रे छा। जना मनक्यारे जीवनेरे माई तीन सोहळा आवच, तीन सोहळा, तीन सोहळा। आणि ओरे माई एक जन्म सोहळा आवच, एक जन्म सोहळा आणि एक लग्न सोहळा, एक लग्न सोहळा आणि एक अंतिम सोहळा, अंतिम शेवटेरो सोहळा। पण एरे माई तम देखो फरक कतरा भला छ। जन्म सोहळा ई बडो खुशीरो रच भिया, खुशीरो आनंदेरो, छोरा हुयो, छोरी हुई, छोरा हुयो, छोरी हुई, ई आनंदेरो सोहळा। पछ वायारो सोहळा, ई बी खुशीरोज रच भिया। हा, एक एक दी जीवेरो एक जाग मिलन, ई बी खुशीरोज रच, आनंदेरो वातावरण। पछ ई जो कोण अंतिम सोहळा, ई म्हणजे दुखेरो सोहळा, दुखेरो, दुखेरो। कदाचित हमारे अंबादास बापू खूब आयुष्य लीधो विये, खूब दन बचो विये, मन वाट शतकेर ऊपर आयुष्य लीधो। 105 वर्ष आयुष्य लीधो। तो आपण किया खूब सुख भोगताणी गो, खूब मौज मजा करताणी गो। अब दुःख बाळगेर काई छेनी, हानू काई छेनी। मेरे भाइयो, कारण शेवटी माया छ, शेवटी जिव्हाळा छ, ई जो प्रेम छ, ई शेवटी माया बडी चोरटी, ले फास बैठी, तोड कलिजा खाए, अशे तरेर। कारण बापेर माया, जेन आपण मातृछाया काचा, पितृछाया काचा, आज ऊ छाया ये घरे परती वडगी, घरे परती। आणि अतरा दन का बचो अंबादास बापू, एन कारण काई छ? धन्य छ ओरे कुटुंबेन, धन्य छ ओरे परिवारेन। हमारे अंबादास बापूर चिरंजीव देवीदास अंबादास पवार, निलेश अंबादास पवार, रामराव अंबादास पवार, रंगनाथ अंबादास पवार, माणिक जानकीराम पवार नातू, शारदाबाई निवृत्ती राठोड मुलगी, कमल शंकर राठोड मुलगी, चंद्रकला बालासाहेब राठोड मुलगी, ई से परिवार धन्य छ परिवारेन। कारण मेरे भाइयो, परिवारेम काई चावछ? मनक्यान कशेर भुकोच याडी आणि बाप? सज्जनो, आपण जो कोण याडीन बापेन पाची पकवान 36 भोजन खराव करिया, पाची पकवान 36 भोजन खराव करिया, आणि कदाचित आपणो बोलचाल जर न बरोबर विय, बोडी बाई जर न बरोबर बोलती विय, आणि बेटा जर न बरोबर बोलतो विय, खरार ज करन खरातो विय, आणि परार ज करन जर परातो विय, तो उंदून आंग लागच काई? कोनी। डोकरा डोकरीन आंग लागिये काई? कोनी। ऊ लागे कोनी। पण ये परिवार आदर्श लेसरीक वात छ। ये परिवारेम अंबादास बापून बडो प्रेम मळो, जिव्हाळा मळो, करन वो अतरा दन बचो, अतरा दन बचो। करन तम बी सुद्धा समाजेन एक संदेश देऊ की हम आदर्श ले चाय, एकमेकेर देखन शिकी चाय, शिकी चाय। बिगडेर काई छेनी, बिगडेन तो मनक्या चटड केसन्या पटड केसन्या बिगड जावच। सदरेन खूब वेळा लागच, सदरेन खूब वेळा लागच, बिगडेन तो बादच बिगड जावच भिया। हा, तो अशे तरेर हमारे भजनेबद्दल हमारे शरद देवीदास पवार बापूरो पोतो, एरे सामुती 51 रुपया, और साथोसाथ दिलीप निवृत्ती राठोड, उंदूर सामुती सुद्धा 51 रुपया अशे सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद छ। तो आपणे सदरेर छ आणि सदरेर सारू ई एक शाळा छ। भजन, ई भजन कीर्तनेर ई एक शाळा। कदाचित आपणे डॉक्टर बणेर छ, मास्तर बणेर छ, प्राध्यापक बणेर छ, इंजिनियर बणेर छ, बणे सारू काई करणू लागच? शाळा शिकणू लागच, शाळेम जाणू लागच। पण अब शाळा तो भिया छ विद्यार्थी खूब शिकच। शाळेर माई जो कोण 150-200 विद्यार्थी रच, अब वो 150-200 बी शिकच काई? शिकेनी। क्वचितच विद्यार्थी शिकच। आणि वो शिकेर बाद पछ वंदून वंदून वो फळ मळच, फळ मळच। करताने वो जिंदगी माई सफल वे जाव, सफल। करन सगुणी नमस्कार करन कार्यक्रमेन सुरुवात करू छू, सुरुवात। जय सगळती दुर्गा भवानी, अर्जी हमारी लेल सगुणी, भजनेमा हमार आजोनी, आजो आजो भवसागर पार लगाजो या। जय सगळती दुर्गा भवानी, अर्जी हमारी लेल सगुणी, भजनेमा हमार आजोनी। बाबा। भजनेमा हमार आजोनी। जगदंबा तू मतराल अंबा, मूळ माया। भजनेमा मार आजो नी। वा भाई वा, भाई वा वा। जगदंबा तू मंत्रालयंबा, मूळ माया तू पूर्तीरी खंबा, तार मर्जीती वळ सजबा। हा, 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 हा। भजनेमा मार आजो नी हे। जतरी स्त्रीलिंग छ, जतरी पुरुषलिंग, ये पुरुष छ, स्त्री छ, ये से देवेर स्वरूप छ। जतरा ये देवीर नाम छ, जगदंबा, मतराल, कंकाळी, दुर्गा, तुळजा, ये से मर्यामारो स्वरूप छ, जगदंबारो स्वरूप छ। आणि जना जना धर्मेर ग्लानी हुई, जना जना भक्ते प संकट आयो, वो वेळे प याडी जगदंबा दुर्गा बणी, तुळजा बणी, मर्यामा बणी आणि धर्मेरो संरक्षण किदी। असे तरेर मेरे सज्जनो, आजी काई रोम रोम वजी चराचरेमा। जीव जळी थळी ओ जीव जंतुमा। तू वसरी तिन्ही तालेमा। भजनेमा मार आजो नी हे। हमारे भजनेबद्दल स्वर्गीय जानकीराम अंबादास पवार बापूर बेटा, 100 रुपया, माणिक अविनाश उंदूर तर्फे 100 रुपया और साथोसाथ हमारे बळीराम पेमा राठोड लोणाळा एरे सामुती 51 रुपया, रामराव पेमा राठोड लोणाळा इंदूर सामुती 51 रुपया, डॉक्टर संतोष देवीदास पवार इंदूर तर्फे 51 रुपया। असे सप्रेम भेट दिने छ, धन्यवाद। येनूर नंतर कार्तिक महाराजेर एक दी भजन हुये। हा, धन्यवाद छ। मेरे भाई, आपण भजनेन सुरुवात करेर छा। कारण सुरुवात करेर म्हणजे काई, ओन काई गती लागच किंवा चचड किसन्या पडर किसन्या कोईतरी बोलेरो कोनी, step by step असे तरेर। कारण ई तो आपणे एक पद्धत छ समाजेर माई। मेरे सज्जनो, भगवानेरो खूप मोटो आपण उपकार छ, खूप मोटो ऋण छ। आणि ओन आपण अरदास करते रेणो, ओन धावा करते रेणो, ओन विनंती करते रेणो, ईज मानवेरो धर्म छ। मेरे सज्जनो, मेरे भाइयो, तो असे तरेर आपण भजनेन सुरुवात करेर छा। दृष्ट चांडाळेर किदी चूर, सूर असुरेर किदी संहार, भगतूर किदी उद्धार। भजनेमा मार आजो नी हो। प्रेमदास गुरु ज्योतिरामेरो, सात सोबत डंको येसेरो, गुण गीत संतोष गारो। हा, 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 हा। भजनेमा मार आजो नी। आहो। हमारे भजनेबद्दल श्रीराम जाधव लोणाळा तांडा एरे सामुती 50 रुपया सप्रेम भेट दिने छ, धन्यवाद छ। प्रेमदास गुरु ज्योतिरामेरो सात सोबत डंको येसेरो। जो काही आपणो कार्य वेतो बी, आपणे कार्येर माई, आपणे घरेमा, आपणे खेतीमा, वावरेमा, कती बी जरी यश मळतो बी, कुणसी कार्येर माई बोलबाला वेतो बी, तो ओरे लार केरी तरी हाई छ, आशीर्वाद छ। केरी तरी म्हणजे भगवानेरो आशीर्वाद छ करताने आपण से बोलबाला वच, बोलबाला। हमारे नागोरावजी जाधव राजेगाव उंदूर सामुती सुद्धा 50 रुपया भेट दिने छ, धन्यवाद छ। कारण भगवानेरो आपणे उपकार छ, भगवानेरो अनंत कोटी उपकार छ की भगवान आपणेन मनक्या करतानी ये पृथ्वी पर मेलो। कदाचित बळद गावडी बणा द, छेळी भेशी ढोर गावडी बणा द तो खुटाती बंधे रेते, खुटाती बंधे रेते। जर कदाचित वाघ भेडिया बणा द तो जंगलेर माई मोठे से खोलार माई सुते रेते। खोळार माई सुते रेते मेरे सज्जनो। पण भगवान मात्र आपणेन मनक्या जन्म दिनो। आणि मनक्या करतानी, बाई करतानी, ये बाईन पृथ्वी पर मेलो, मनक्यान पृथ्वी पर मेलो, कशे सारू मेलो? काईतरी तारे जीवनेरो उद्धार कर, काईतरी तारे जीवनेरो स्वार्थ कर, ओरे सारू भगवान आपणेन मेलो मेरे सज्जनो। आणि जर ई वात जर आपणेन न कळी, तो पुन्हा आजी फेर होटो 1,84,000 फेरेम जाया, फेरेर माई। चले। आपणेन केरो उपकार छ, आपणेन कुण पाळो, आपणेन कुण पोसो, आपणेन नानक्याती मोटो कुण किदो, येर सुद्धा ये वातेर हम जाण भान रखाडे चाय, भान। पण आजेर जमानो असो वेगो, कलीरो पोरो असो वेगो, ओनून वाटरो छ की हम काई डायरेक्टली ऊपरतीच पडगे काई ये पृथ्वी पर। हमनेन कुण जन्म दिनो? हा, केरे भरोसे हम मोठे हुये, ई से वातेन भुले लागे, ई से वातेन। भुले लागे। आणि आंग आंग, आंग आंग धासरे छ भिया, आज आपण देखरे छा, हा, ये असो एक पवित्र पावन भूमि भारत माता, भारत माता की ये भारत भूमि पर 33 कोटी देवता जन्म लिदे। आणि वो भूमि पर तम हम जन्मे छा, तम हम जन्मे छा, केवढा भाग्यवान छा। कारण ये वातेर भी सुद्धा हम जाण रखाडे चाय, जाण। कुण पाळो कुण तोन पोसो रे सगैया, कुण पाळो कुण तोन पोसो रे सगैया। कुण तारे सारू भोगवत कैया रे छोरा जाणल, छोरा जाणल वातेन ठाणल रे। कुण पाळो कुण तोन। बोला। कुण तारे सारू भोगवत कैया रे छोरा। कुण पाळो कुण तोन पोसो सकैया, कुण तारे सारू भोगो डकैया, छोरा जाणल, छोरा जाणल वातेन ठाणल। ये वातेर जाण करो नव तरुण पिढी। कारण कुण पाळो कुण तोन। कुण तारे सारू भोगो डकैया रे छोरा। नानक्याती मोठे किदे याडीन बाप। दन रात एक किदे सुता भोगे ताप। लाडी गोडी किदे प्रेमेरी थाप छोरा। वा भाई, वा भाई। आपण ज्ञानी कनाती हुये, आपण सुज्ञ कनाती हुये, आपण कळता कनाती हुये। नानक्यापणेम तो छोरान काहीच कळेनी, छोरा आणि छोरीन। मेरे भाईयो, हा, अब वो नानक्या छोरान तम कती रमेन छोड दो, उ कती रमू करच। आणि रमता रमता ओर हातेम काई बी याव भ्याव खाईरीच करच, पण काही कळेनी ओन। कुणसी वातेर नॉलेज रेनी, ज्ञान रेनी। पछी ज्ञान कुण दिनो? ई नॉलेज कुण दिनो आपणेन? याडी आणि बाप। एसे ज्ञान दिने, एसे शिक्षण दिने। याडी की, बेटा, ई मत खो, बेटा, ऊ मत खो। हा, बाप कच, बेटा, घर र, बेटा, शिक्षण शिक। हा, आचे आचे दोस्ताना कर, आचीर संगत कर। असे तरेर बापेर मार्गदर्शन, याडीर मार्गदर्शन आपणेन मळो, कारण आपण मोठे हुये। मेरे सज्जनो, ये वातेर बी सुद्धा पर हम ध्यान देय चाय। आज नवतरुण पिढी, आजेर अवस्था काई छ आपणे समाजेर, ये देशेर अवस्था काई छ, हा, जेन पवित्र पावन भूमि भारत देश केरे चाय, भारत महाराज लोकूर क्षमा मांगू छु म। वृद्धाश्रम छ ये भारत देशेर माई। वेळेरो थोडा बंधन आरो छ, कारण वेळ घण हेगी छ, महाराज थोडा लेट आये छ, बोलणेम थोडा हाई हेरो छ, करतानी म महाराज क्षमा मांगू छु म, की आपण थोडक्यार माई महाराज एकदम जबरदस्त सादरीकरण किदे। वोरे नंतर म कार्तिक महाराजांना विनंती करू छु म की हमारे साहेबराव चव्हाण, जायकवाडी। कार्तिक महाराजेरो भजन हेवाळो छ। साहेबराव बाजीराव चव्हाण, जायकवाडी। बंजारा कवी हरिभक्त पारायण ज्योतिरामजी महाराज बापू। येनोर भजन हेवाळो छ। आणि ओरे नंतर आकाश महाराज, ओरे नंतर महाराजेर हातेती आपण आरती करेवाळ छा। काई? हा? बोल। कार्तिक महाराज, तम बोलो एक भजन।